जोहार जम्मो संगी बगारिन। तो गुचा संगी बगारो, इन्ना एन जे एदना गही चिहुट नना हेलरकदन अदिन एरर की नीम भी बुझुरना गही चिहुट ननके। एन्नेम घोख रई और जे एन एदना गही चिहुट नना हेलरकदन अदिन नीम अख़ोर कालोर होले और बढ़िया बात और बल्लोर होले एंगन केबोर उल्टी। तो एन गुचा तेंगना गही चिहुट नना हेलरकदन अदिन नीम कहाँ तक सहमत रअदर का मलकर अदिन नीम तेंगके, है मला। एन अक्कुन जे नम्है गेंदा बेचना फुटबॉल गेम रई, अदिन खराब बाने वाला रअदन। आ खराब एकासे रई, अदिन एन तेंगने वाला रअदन पॉइंट बाय पॉइंट। अगर निमग लग्गो कि ईद मानिम रई, होले इया घोखके विचार ननके, और निमग लग्गो कि अगर मानिम मल्ला, होले अदिन भी नीम कमेंट नना की तेंगके निम्है राय रोजोट लेखा। जैसे एंग्है नजरिया नू एन्दरा लग्गी का जे फुटबॉल बेचनर मला नम्है आदिवासी समाज या तो कुँड़ुख़र, आ फुटबॉल बेचनर दकी जितनर केनर तो भी नम्है घटा काली और हारनर केनर तो भी नम्है घटा काली, एन्ने एंगा महसूस मनी। और औंगे महसूस मनी, औंगे कुछ पॉइंट एन्ने लेके बरचका रअदन, जे कि अदिन नीम एरर की अगर निमा गे लग्गी कि सच में मानिम बाचकन, होले नीम अन्नु भी कमेंट ननके और निमग लग्गो कि मानिम मा बाचकी तो बेकार मुझकी कत्था बाचके, तो अन्नु भी नीम कमेंट नना की तेंगके। जैसे कि एरा गेंदा बेचनर तो नाम एरदत मला कि नम्है घटा मनी, एकासे घटा मनी, अगर गेंदा बेचा नाम एसकानुम केरकत टूर्नामेंट नू, और असन गेंदा बेचर की नाम जितचकत केरकत, तो एन्देर मनी असन टूर्नामेंट नू भी सिस्टम ऐसा कमचकनर कि खसी, चाहे बकरा, चाहे बांडा, एन्ने गिफ्ट नू चिनर या तो मुर्गा, एन्ने प्राइज नू जितचका गे उइजी नू ख़क्खरी नमा गे। लेकिन आद भी जब ख़क्खरी, दकी नाम अदिन एड़पा लेके बरदत, तो एड़पा लेके बरदत, दकी नम्है जोंख़र एन्देर नन्नर जितचका उइजिन जंगल तरा सहजिम लेके चइल कानर। दकी अत्रा कालर की अबड़र एन्देर नन्नर पार्टी साटी नन्नर, और पार्टी साटी नू अख़ते रअदर आदिवासिर की फेमस नंजर चिचकनर, हड़िया झरा एकदम चलरनम चलरना रई। तो अगर जितचर केरर तो भी 20 गो 22 गो आलर झरा हड़िया ओना गे सिखरनर कनर, और हारचर केरर होले अबड़र की बेड़ा और जे टाइम और जे फिर अबड़र की धन खुर्जी पैसा लग्गी से लग्गी दिम। अब केरर बेचा असन अगर नेखा दिम हेड हेक्केसरा केरा होले औरे घटा मनी। फुटबॉल ईद खराब मल रहचा, फुटबॉल ईद पहिले बढ़िया रहचा, लेकिन ईरियर की इदिन बग्गे नम्है कुँड़ुख़र दिम बेचनर, आदिवासिर दिम बेचनर, औंगे इदिन बग्गे लेवल तक मा परदाचर और इदिन थोड़ा सा कम नंजा चिचर इदी की लेवल। इसीलिए नाम एंटरटेनमेंट के लिए थोड़ा बहुत गेंदा बेचा, लेकिन अन्ने हाई फाई लेवल नू मल बेचा, एन इन्ने बादन, या तो गेंदा मल भी बेचोर, तो इदिन उतना टेंशन होने के बात मल्ला, एन्ने बस एमा गे महसूस मनी। गेंदा बिच्चका ते, फुटबॉल गेम बिच्चका ते या केरका ते नन्ना आलर एरर की नमन अलखनर। बअनर अबड़र के ओन्टाम सरा खेनर गुट्ठी एन्देर गे मा कानर, ओन्टाम की खेड्डे अक्खा एन्देर गे मा एसरी काली, एन्ने बेसे बात बअनर। तो गुचा कुछ इसन टूड़चका रई अदिन एन अक्कुन बचार की निमन तेंगना गही चिहुट ननोन, और निमग भी लग्गो कि एन्ने सच में मनी, होले कमेंट नना की नीम तेंगके, और लग्गो कि झूठो मूठो के बाचके सर, तो अदिन भी नीम कमेंट नना की तेंगके। गुचा नम्है गेंदा बेचा कानर अबड़ा कुँड़ुख़र गने एन्देर एन्देर मनी। एरा, शराब, हड़िया और नशे की पहली सीढ़ी। गेंदा बेचर की दिम सिखरनर, संगवाड़ी मन्नर, अबड़र कानर, दकी असन अबड़र हड़िया गुट्ठी, झरा गुट्ठी ओना गे सिखरनर, जितनर कनर तो भी, और हारनर कनर तो भी, मतलब खुशी मंजा तो भी अबड़र एंजॉय नना चिल कनर, और हारनर कनर तो अधिक एंजॉय नना चिल कनर, हड़िया झरा ओनर की गड़बड़ मन्नर कनर। पहला पॉइंट एन्नेम रहचा। फिर इसन एरा, लड़कियों से छेड़खानी की आदत का जन्म स्थल, मतलब झरा हड़िया ओन्नर, उसके बाद नू ई सब भी अबड़र नना गे मजबूर मन्नर कनर के झरा हड़िया इज्जत उज्जत ई सब एन्दरा हो मा एरती। और तीसरा नंबर नू एन्दरा टिचका रई कि माता पिता की बातों के अनदेखी की शुरुआत। जब झरा ओन्नर तबे ने भी माता पितर की यानी आयो बबर की कत्था गुट्ठिन मल मेन्नर। और चौथा नंबर नू रई पढ़ाई लिखाई छोड़कर बर्बादी की ओर पहला कदम। नाम एन्देर मनी कि गेंदा गुट्ठी बेचदत होले अइय्यम नम्है फोकस चिल काली और अइय्या कालर की आगे कालर की एकदम करियर हूँ मा बनी और नम्है फोकस ए टू जेड अतरम लक्की रात रई। तो पढ़ाई छोड़कर बर्बादी की ओर पहला कदम। तो इस्ते कुना भी गेंदा बेचा कादत तो अस्ते कुना भी एन्ने चिल काली और झरा हरखी ओन्दत होले गड़बड़ मनी काली। अब इसन एरा नेक्स्ट एन तने सुनाओ रे, हनी एद्दन एन इसन। इसन रई का फुटबॉल टूर्नामेंट कुछ स्वार्थी लोगों की परंपरा या जागरूक मजबूत ना होने की जहर। एरा फुटबॉल जे रहचा, ईद हुरमी ते बढ़िया गेम रहचा, लेकिन इदिन एन्देर नंजका चिका रई, इदिन खराब नंजका चिका रई। तो खराब एकासे नंजका चिका रई, तो ईरियर की इदिन बग्गे ने बेचनर, तो आदिवासी कुक्को बेचनर। तो इदिन चाहचर कि नन्ना सोचर कि ई गेमन नमा गे बग्गे प्रमोट मल नन्ना चाहिए और ई गेमन थोड़ा सा डाउन नन्ना चिच्चर। अब फिर एरा ई फुटबॉल एकसकन एकसकन बग्गे बेचनर। तो एरा इसन लेवा झारखंड नू बग्गे बेचनर, बंगाल नू बग्गे बेचनर, उड़ीसा नू बग्गे बेचनर, बिहार और असम के आदिवासी क्षेत्रों में साल भर फुटबॉल टूर्नामेंट का आयोजन आम बात हो गई है। पहले ये सिर्फ रविवार को खेला जाता था, अब सोमवार से शनिवार तक जब मन आया मैच रख दिया जाता है। और नेक्स्ट पढ़ा के निसन मेन्तादन, मैच रख दिया जाता है। 10-15 किलोमीटर के दायरे में हर हफ्ते कहीं ना कहीं फुटबॉल टूर्नामेंट हो रहा है। कभी ये हमारी पहचान हुआ करता था, आज ये भटकाव का रास्ता बन गया है। एरा कुछ टाइपिंग हकी, जे आ टाइपिंग नू एन पढ़ायर हेलरकदन एमा गे लग्गिया, का होरमा इसन जे कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू जे नम्है फैमिली रई, जे परिवार रई, अबड़ारिन तेंगना चाहिए, औंगे इदिन पढ़ार की मेन्तायर हेलरकदन। एरा ईद कभी नम्है मनोरंजन गही और बढ़िया साधन रहचा, लेकिन इदिन ऐसा सिस्टम नू ओन्दरा चिच्चका रअनर कि नम्है भटकाव भटकरना गही ओन्टा जरिया बनचा केरकी रई। खेल के आड़ में बर्बादी की कहानी। गेंदा बेचा कानर और झरा हड़िया ओनर के भी सिखरनर कानर और बर्बादी की कहानी इस्ते कुनम स्टार्ट मनी काली। फिर से एरा, फिर से एरा टूचका रई इसन, 12-15 साल के किशोर जब वे 9वीं या 10वीं में होते हैं, पढ़ाई छोड़कर गांव-गांव फुटबॉल खेलने निकल जाते हैं। जब इबड़र 9-10 क्लास नू रहत रअनर, तो 9वीं और 10वीं नू रहत रअनर, तो इबड़र पढ़ाई लिखाई अम्बर की गेंदा बेचा चिल कानर। सोचनर कि इय्यम एम तो करियर कमओम ले हो, लेकिन रियलिटी नू करियर मल बना ओंगे। थोड़ा अच्छा खेला तो लोग बुलाने लगते हैं और जीतने पर विदेशी शराब और सुअर मांस की पार्टी और हारने पर हड़िया की महफिल। एरा, जितचका केरका होले तो खांसी, बांडा, बहुत बढ़िया बढ़िया मोखा करी, लेकिन हारचका केरका तो भी नमा गे हारने पर हड़िया का महफिल, हड़िया गे भी एकदम झरा पारी ओनर की बहुत मस्त रहत रअनर। तो नमा गे एन्देर मनी काली नम्है आदिवासी समाजन, अगर समाजन घोखार केरे, होले एड़ो तरले घाटा मनी काली, जितचका तो भी घाटा और हारचका तो भी घाटा। फिर आगे रई इसन एरा, फिर से एन्देर बाचका रई कि धीरे धीरे बच्चे दारू, हड़िया पीना और लड़कियों से छेड़छाड़ी करना, फिर मेला रात को इबड़ा हुरमिद एन्देर मंजकी रई, गड़बड़ नंजा चिच्चकी रई। और इसन तो ओन्टा टाइपिंग नू ईद भी बरचकी रहचा एंग्है व्हाट्सएप नू, ये तो झारखंड में लोहरदगा जिला 1 नंबर पर। ईद भी एंग्है टूड़चका रई, मतलब लोहरदगा जिला नू बग्गे बेचनर एन्ने बअर की इसन टूड़चका रई। तो निमा एन्देर राय रई संगी बगरो, नीम कमेंट नना की तेंगके। मानिम का नम्है कुँड़ुख़र फुटबॉल बेचर की फुटबॉल तरा करियर बनओ कालो बअर की कानर, और नम्है कुँड़ुख़र गही जिनगी रई आ थोड़ा खराब मनी काली का बढ़िया मनी काली, अदिन नीम कमेंट नना की तेंगके। एन भी एंग्है राय नू एन्ने तेंगदन का इबड़ा एन्देर मनी काली, गेंदा बेचर की तम्है लाइफ थोड़ा सा एन्देर मनी चिन्हा गड़बड़ मनी काली, और हड़िया गुट्ठी ओनर की, और झरा गुट्ठी ओनर की तम्है लाइफन थोड़ा सा गड़बड़ नना चिन्हा। तो एंगा लग्गी कि ईद एंटरटेनमेंट के लिए थोड़ा बहुत बेचदर एसकानू पद्दा कुप्पा नू तो कोई दिक्कत मल्ला, लेकिन पूरा पूरी अगर इय्यम ध्यान चिचिदर इय्या करियर कमओम बअदर, तो आगे के लिए करियर ईद इय्या मल इतरी, मल सुझरी। एंगा एन्ने बेसे लग्गिया, औंगे वीडियोन कमचकन और ईद व्हाट्सएप नू बरचकी रहचा, अदिन शेयर नन्ना गे चिहुट नंजकन। नीम एकासे घोखदर, नीम तंगआ घोखन एंग्है गुसन कमेंट नू जरूर शेयर ननके और भी संगी गुसन शेयर ननर के अबड़र गुसन भी हटना गे चिहुट ननके। तो गुचा इन्दम बअर के एंग्है कत्थन मुंजदन, जमरुन जोहार और धइन। क्लिक नना चाहिए।